श्रीमान रावल सिंह जी के अलावा आप जिला हिंदू जागरण मंच के जिला संयोजक के नाते हमारा मार्गदर्शन करते हैं। बोलिए सनातन धर्म की जय, गौ माता की जय, आदरणीय राय की जय, अपने अपने माता पिता गुरुदेव की जय, सब संतन की जय। इन शक्तिपीठ माथे बिराजड़ा सब माताओं, बहनों और भाइयों ने जय गुरु महाराज री। आपरे बीच में आणे रो आज रो प्रसंग आदरणीय गोपाल सिंह जी बतायो। मैं आयो नी, मने लायो है। मैं तो मारे उठे बैठो थो, पर जनता आप सब चाह्यो के इण बार तो बापजी ने लाओ, जदे ज गाडो पार होवेला, नी तो होणो ओंझो है। तो भाई, आपरे बुलायोड़ो आयो, आयो धर्म रे लिए आयो। मारे कोई एमएलए बनने री चाहना नी हती, नी एमएलए बनने रो है। केवल मात्र एक ही बात हती कि धर्म री, देश री रक्षा रे लिए मारी जरूरत हुवे तो हूँ थां भेळो हूँ। आप लोगे आवाज करी और मैं आयो। अब आपने मने हेंगो ने इण एरिया रे में जो परीक्षण हुआ, अबार भाई साहब जो कह रहा था कि पहले परमाणु परीक्षण हुओ और पछे अपनी शक्ति रो प्रदर्शन हुओ कि किताक जागृत है। वो 18/3/18 रा जो पोकरण री धरती रे माथे चारों तरफ थे दिखा रहा था एकदम, सब केसरिया पहनोड़ा ने एकदम सजा धजा जवान जो दिख रहा था, पूरो दुनिया देख रही थी उन टाइम आपने। और फिर आप लोग सुण्यो है कि कठे कोई यज्ञ करणो हुवे नी तो संत महात्मा भी भूमि देख्या करे कि भूमि कितनी पवित्र है, अठे अबे यज्ञ करो, धूप करो, धूणो थापो। और यूं री यूं परीक्षण करणो हुवे तो वैज्ञानिक लोग भी जमीन नो टेस्ट किया करे कि जमीन में दम कितो है। तो और हमके तीसरो टेस्ट थारो बड़े हो रियो कि पोकरण सदाई सफल रियो, ये कारण एक बड़े टेस्ट हो रियो। भारत माता की, प्रतापपुरी महाराज की। तो वो तीसरो परीक्षण भी थारे विश्वास रे माथे हो रियो है कि पोकरण वाला, पोकरण विधानसभा रा कदे भी परीक्षण में फेल नी होया करे, न धरती फेल होवे, न कोई अठा रा इंसान फेल होवे। इण कारण इण परीक्षण में भी अपने पास होणो है। बोलिए जगदम्बे माता की। देखो, 200 विधानसभा रा सब प्रत्याशी है, पर 200 में, 200 ही 200 माथे इतो कई फर्क नी पड़े कुण हारे कुण जीते। दुनिया री नजरों जी है तो पोकरण विधानसभा माथे है कि पोकरण में कुण हारेला और कुण जीतेला। अठे नजर है हेंगो पूरे दुनिया री, हर देश री, अमेरिका री, पाकिस्तान री, बीजा देशों री, सबरी नजर है तो कहते हैं पोकरण माथे कि पोकरण में कुण हारेला और कुण जीतेला। तो पोकरण में केने हराणो ने केने जिताणो वो आपरे हाथ में है। आपने ध्यान है केने हराणो ने केने जिताणो। हमारे जो अबार चेहरा खिलोड़ा है, देखो, मोदी जी अपने देश रो नाम ऊंचो कियो, कियो कि नहीं कियो? है? दुनिया में आज अपनी छाती चौड़ी करे ने घूम सको मोदी जी रे कारण के हिंदुस्तान रो शान बढ़ायो है। 11 तारीख रे रिजल्ट वाले दिन अपनो भी छाती चौड़ी होनी चाहिए, घूमा तो अबे नीची नजर करे नी जाओ, हमला अपन नी, हम मेणो नी दे के दीठा तो ना की कियो थे, मेणो भोंगणो है, नहीं तो अपने जिंदगी भर अपन नीची नजर करे बेणो पड़ेला। कोई जात री बात नी, कोई पार्टी री बात नी, बात इज्जत री हमके। कोई जात पात री बात नी है, कोई पार्टी री बात नी, हमके बात है परीक्षण में पास होने री है। तो थाना परीक्षण में हमके उतार्या है नी, मने ही उतार्या, थाने ही उतार्या। ये परीक्षण में हेंगा ना जोरदार ताकत लगाई पास। कोई वोट बाकी नी रहनो चाहिए, एक भी वोट बाकी नी रहनो चाहिए। सुबह बेगा बहन बेटियां जितनी बैठी, यारो भी फर्ज बने, तुरंत हैंग काम जल्दी निपटा, हैंगो पहल बायो मायो रो वोट करा देजो, जो पछे फ्री हो जाए, काम करे, पछे बूढ़े ठाडे ने लाए वोट करे, पछे थे थारा वोट कर दो, ठीक है नी? पक्की बात? 100% वोट करनो है, हाथ खड़ा करो, 100% वोट करोला? 100% वोट देनो, जके रो वोट लागे वो हैंग बाहर बैठा उन्हें बुला लिया। कोई फौजी है तो उन्होंने, कोई नौकरी करे उन्होंने, सबने बुला लिया। पूरो रो पूरो 100% रिकॉर्ड मत होनो चाहिए। तो जब पोकरण विधानसभा री लिस्ट जारी हुए नी कि कठे कठे कितरा मत हुआ, तो हैंगो वो ऊपर भादरियो होनो चाहिए कि नहीं होनो चाहिए? भादरी हैंगो ऊपर रहनो चाहिए कि माँ भगवती री अठे पीठ रे, लारे रहते पर होबा दे ही कोनी है। तो भादरिया रो नाम ऊपर होणो चाहिए कि 100% वोटिंग कराए ने हैंग वोट हुआ, सही रा सही वोट हुआ है। सही वोट नोखणा है, 100% वोट नोखणा है। और फिर देखो कितो आनंद हो जाला, मारी कृपा हूँ बहुत आनंद हो जाला। मारी कृपा में खूब आनंद होला। थे देख्या, देखो ना, अब के कोई नेता नहीं है, अब के संत है। लोग कह रहे हैं, कई नारो बोल रहा था काले, ये कोई नेता नहीं है, संत है। फकीर तेरा अंत है। क्योंकि नेता नहीं है, संत है। संत, नेता नहीं, संत है। फकीर तेरा अंत। संत के ढंग से ही चलेगा, नेतागिरी नहीं करनी हमारे को। तो गरीब के घर में जा करके बैठेंगे, उसकी पहले सुनेंगे, दुखिए के घर में जा करके उससे बात करेंगे। और साधु कोई जाति रो बांधेड़ो नहीं हुवे, साधु एक जात रो नहीं हुवे। देवता में माताजी भादरी रा है, कोई एक जाति रा है? रामदेव जी एक जाति रा है, पाबू जी कोई एक जाति रा है? कोई देवता एक जाति रा नहीं, जो पूजेला उए रे कृपा करेला। तो जो देवता हैंग जाति रो होय, यो बाबो भी हैंग जाति रो होय, एक जाति रो नहीं होया करे। बाबो भी हैंग जाति रो होय। और एक जगह रो भी नहीं हुवे, जठे याद करो बाबे रे कई चाहिए, रोटलो नोटलो, मारे के लारे टाबर रोवे तो। मान सम्मान थे घणो तो रोटी होरी जीमा और घणी जीमा, मैं हैंगा पहले तो मेघवाला घरे जीम्या भाई। जीमे आया हैंगा पहले, अठे कोई देतो दियो तो मैं तो घणो ही परे रुच रुच भोग लगाओ ला, कौन कौन है? सबरी रा बोर भगवान खा लिया, रामदेव जी रे हाथे डाली बाई, बड़ो प्रेम भोजन प्रसाद करियो, मीरा रे रहता जी रे हाथ रो कर दियो, मलीनाथ जी रे हाथे रह गया, रानी रूपा दे जी रे हाथे रह गया, मोरे गुरु महाराज हाथे चौंदो भील रह गयो, तो मोने कठे राखी भगवान रे भगत रे कठे भेद होए? कोई भेदभाव नहीं, मात्र एक है हिंदू धर्म और हिंदुस्तान। हाँ, हिंदू धर्म है एक सब। हिंदुस्तान सिरमौर और हिंदू धर्म बहुत पवित्र धर्म है। वो धर्म सदा अखंड रहे। इण निमित्त भाई रे, आपे तो देश रे लिए आया हो, मारे कई देश री सेवा करणो मारो भी फर्ज बणे। बाबो हो तो कियो तो अन्न जल तो ये धरती रो खायो है नी, दाणो तो इणो खावो है नी, तो इणो भी अपनो फर्ज बणे। थे भी, थारो भी सपनो वही है, मारो भी सपनो वही है, मोदी रो भी सपनो वही है कि अपनो देश हैंगो ऊपर हुए। तो ये सपनो थाने भी साकार करनो है, मने भी करनो है। बहुत बहुत आनंद आयो आज आप भादरिया में आप सब इतना लोगों ने, बच्चों ने, माताओं बहनों ने, सब बूढ़ा बुजुर्ग जो आया है, सब बहुत बहुत हृदय हूँ साधुवाद दियो कि खूब फलो फूलो आनंद करो, दूधो नाम दूधो फलो। बोलिए प्रतापपुरी जी एक संत है। फकीर तेरा अंत है। निवेदन रहेगा राजू राम जी मेघवाल।